रहे। उसन नी कहों गा, कइसे आए रहेव कथों? दाऊ जी कहे रहिस घर डहन जहू, सब झन के बाढ़ गे हे, सांवर बना दू के तब आ रहेन दाई। तुमन बना डरे हो? काला रे? खाना बोलथों। त बनाहूँ नहीं तो, कल देखत रहूँ। कहाँ हे दाऊ जी ह? दाऊ जी नहीं हे। कब के नहीं हे दाई? पता भी नहीं भाई। गाँव बस्ती में रहथन ते कम से कम 10 रुपया फरिया तो ओढ़ा देते। अरे, अउ कम से कम सेना लकड़ी पतरी बर पूछ लेते। अरे, उसन नी कहों गा, दाऊ जी नहीं हे कथों। कहाँ गे? दाऊ जी हा लोटा धर के बाहिर गे हे कथों। ये लोटा धर के जथे, बिना लोटा के नहीं जाय? बाबू, चाय बोल देना। हाँ, काहे दाई, बिहंचे कुन के निकले हन ते चाय पानी पी लेते। फट ले पी लेते। बाबू, क्रैक जैक भी बोल दे। बिस्कुट, बिस्कुट। लड़का पार्ले बिस्कुट खाथे। पार्ले बिस्कुट खाथे? क्रैक जैक। आधा पागल हे साले ह। 50-50 बोल देते। ते पूरा पागल हो गया। वो देख, लार टपकत हे। बाबू, मैं डबल रोटी नहीं खाऊं। काबर? वो सबो चाय साले डबल रोटी पी देथे। तो डबल रोटी चाय नहीं पी का तो कौन पी रे साले हुर्रा? हाँ, कौन? पीते नहीं। चाय पीते नहीं? पीते नहीं, पीते नहीं करके।